presented by Rajaji Films. कैसे लइया किन के कवारवा कैसे के लइया किन के कवारवा काम धंधा बंद हो धनिया कए साल से कहाँ से करइया दर्शन महाकाल से कहाँ से करइया दर्शन महाकाल से सब लोग के साथ हो अगिला सजई ह धनिया सब लोग के साथ हो हाकिम बलमुआ के मान ले बात हो हाकिम बलमुआ के मान ले बात हो। राजाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, पहाड़पुर, राघोपुर, वैशाली।